આપણને પુણ્ય ફળ પ્રાપ્ત થાય છે આ મંત્ર નો જાપ આપણે નિત્ય કરી શકીએ છીએ એવું નથી કે સાતમ હોય ત્યારે જ કરો પણ આપણે આ મંત્ર નો જાપ કરી શકીએ છીએ ઓમ શ્રી શીતળા માતાએ નમ શ્રી શીતળા માતાએ નમ શ્રી શીતળા માતાએ નમ શ્રી શીતળા માતાએ નમ શ્રી શીતળા માતાએ ન ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतला मतायै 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 नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीतडा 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 मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीत मतायै नमः ॐ श्री शीत नमः ॐ श्री शीतडा मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै न ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै न ॐ श्री शीतला मतायै न ॐ श्री शीतला मातायै नमः ॐ श्री शीत मतायै नमः ॐ श्री शीत मतायै नमः ॐ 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 ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीत मताय नमः ओम श्री सीताराम माताए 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 नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतला मतायै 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 नमः ॐ श्री शीतडा माताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीत मतायै नमः ॐ श्री शीतडा मातायै नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्र श्री शीत मताय नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्र श्री शीत मताय नमः ॐ श्री शीतला मतायै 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 नमः ॐ श्री शीतडा मतायै नमः ॐ श्री शीतडा मताय नमः ॐ श्री शीतडा मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मतायै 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 नमः ॐ श्री शीतडा मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मताय नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतडा नमः ॐ श्री शीत मताय नमः ॐ श्री शीतडा मताय न ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मताय न ॐ श्री शीतला मतायै नमः ॐ श्री शीतला मतायै नमः આપણે શીતળા માતાના પવિત્ર દિવ્ય એકસો આઠ મંત્રનો જાપ સમાપ્ત કરીએ છીએ બોલો શીતળા માતાની જય